कैसे जी बुढ़िया तोरे बिना रे, कैसे मरी तोरे बिना, कैसे अरे तनी झाड़ ली तो बिया का करो फले बिया ससुर तू गिरवा काट दम पहुँचू लगे तारा के गिरल जावा कर देखनी खेजात कैसे लगाई कैसे तेरे जाने के बाद लगाओ लिपस्टिक कोठलाली पाउडर क्रीम झाड़ के चलो भेंट को यही कितना दिन मिला हो गइल बा तो ही रखले भी है एक हफ्ते का सामान आ बुढ़ाऊ ई का करता ने बाबूजी का रे हाय हम सब मेकअप वाला लाइल बनी हम तैयार होते जाए को बुढ़िया के ई का रे बुढ़िया घर जाते तो अपन मेकअप खरीद के लाई बताओ ना हमर माई कितना कीमती लिपस्टिक देले बिया तारे खरीद ले बिया हमरे के देले बिया ना तारे खातिर माई देले बिया ना बुढ़ाऊ के लगा के जइया मेहरान के देखई है तुम दिया ना जाता नी कलस की यह लगा के कब ला के दी ना कि हां पर तो का घटल बड़वे लगा के बजी दांत चिगार के लगा दा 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 दे रे बताओ हाय हमर बहिन कितना शौक से देले बिया दे निसवाई देले बिया हमरा तनी दे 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 तनी दे दे तारा के दे दे मुंह देखला रा कितना सुंदर ना छुछुंदर लागत रा मुंह एकदम लागता झक्का झक जवानी में ना मन कैलस करे के बुढ़ानी में मन करत है मेकअप करे के जा दे पिघल के यहाँ इंतजार करते हैं जाइए से ओई देखा ना मैं लेके मेकअप बिगाड़ देलो दे रे पतहिया ए भगवान हमरो किस्मत बिगड़ले बा अच्छा बाबूजी एगो बात बताई आते ना मेकअप करके कहाँ जाता नहीं अरे लिपस्टिक ले रहे लिपस्टिक ला रे लागत कि किन के लाके देले वही से लाव रे फिर लवली ला मुंह ना देखला हनी अच्छा बताई ना रो रे जात कहाँ बानी इतना सज सवर के जाता नहीं बुढ़िया ले भेंट करे बाप रे लागत है कि मम्मी जी स्पेशल फोन करके बोलैले भाई दे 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 ले ले लिपस्टिक तन लगा ले तारा के फिर लवली के छोड़ा ना तारा के लिपस्टिक को ना दे ले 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 आतन पे जाए के बता ले लिपस्टिक हे भगवान ई बूढ़ा भी रहन त हमर कपार आधा हो जाई कभी बैठले बेकार बड़ुए जा तू धिया जा क्या के ले हो गई अब तो सिंगार हो ही गई हो तो समा के ना गई रे छोड़ी के बूढ़े चली गईल। अरे का कइले बड़ा हो का रे हई कुल का कइले बड़ा मरते का हई मैं लिपस्टिक हई कुल पाउडर है लगा कहां निकल देला घर से जात जातन तो रमाई से भेंट करे वाह ये बा ता हो हई मैं लिपस्टिक लगा के जीवा मामा की है
हां लगैले बानी क्रीम लिपस्टिक लगैले बानी क्रीम तारा में शोभा देता क्रीम मेहरारू लगावली से कि मर्दाना लगावला से फेरला भली अरे कोनो गत के लिखा लगा जाके मुंह पोछवा मर्दत नहीं तू झूठा के नाम हसैले बड़ा गांव में ससुर बीच में गरा हो गइलो हमार तारा के बढ़िया बात कहते न खराब लागता जा तनी बुढ़िया ले भेंट करे त जा त पीछा लइका तार धोती खोल देता से कौन चावे लागता से तब बस तारा कहतन ये कल पे मुंह धोलो लगला जा तारा बिगाड़े हमार सुनो सुनो बाजी सुनो केहू बोले लगी का रे? खराब लागता मस्त जा तारा हमार बिगड़ ले हमर त ससुरारी मर त हैसे न भेस लगे जीवा तू कहां जाई जाला तो बोल ले जाला हट हट जा तारा तो मुंह धोवा अरे ससुर देखा हम तारा के ये कहतनी कि फुट फजी का पर मर्दत नहीं ससुरारी छे हन माई ले भेट करे आ मेहरारू ले ससुरा मैं मुंह धोइबो चश्मा दे रे तू मुंह धोइबो कि ना हां धो ले दे हां धो लेबा तो चलो धो हम चश्मा देतनी चश्मा लगा चश्मा हां तो चलो मुंह धोइबो नु हां दे के चश्मा दे लो लो बाकी मुंह धोई हो चलो मुंह धोबो चलो कल ससुर मुंह धो तारा आए अब हो गई का हो देखो फिर लो लो अब चश्मा लो दे रे हम कहतनी चलो मुंह धोबो अरे ससुर दे चश्मा तारा के देनी तो मारे पर गुलानो तारा के चश्मा दी हम अरे मतलब तारे बेकार लगता नक्शा तू बतिया मानत नहीं खो दे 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 अरे का करतनी जी रौरा अरे हई देखत रही जे हम ससुरारी माई ले भेट कर देखत नहीं कि हमर मेकअप लिपस्टिक सब लगा गइल बानी कहते कि हम ही ना लाके देले बानी अहो अम्मा एकर लिपस्टिक पे लगा ले बड़ो चश्मा दे रे ससुर लोकत त चश्मा के कौन काम हम का पूछत चश्मा नहीं दे दी गिरुर जेहन कमर मत टूट जाई मरुर जी हन एकर मैं लगा ले बड़ो लिपस्टिक का तो रौरे लाके दे एकर लिपस्टिक हां चश्मा दे दी गिरुर जाई चश्मा दे रे कमर मत टूट जे मरुर जाई चश्मा दादा मैं लिपस्टिक तार लगा के पोतली हलन ओ ये बुढ़ा अरे बाप रे आ ये दादा रोको तारा अरे मर्दा तो बतिया अरे बाबूजी छोड़ दी काहे मारत जा तारा ससुर बिगाड़ी के ध दिहलस हैं जा दी ना का कच्चे कच्चे कइले बा अरे केहू का कहे गांव घर में रे वो बहरो में चाहिए जब जो मार के लाजी हम नहीं बुढ़िया के हैं। तो रौरा काहे लाजी बा कहे नहीं कि हम जानी जो वहां जा तारे कन्हरिया में ना कुकुर काट दिहलो सनु तो कहियो कुकुर काट दे हटी हम के जा दी आ करम जब बाप बेटा हमन के मतलब हते हम लेके जाए ई बूढ़ो सुना अरे जो कर ई का करते बाबू कितल जीव गढ़ा तार जाओ रहनिया बानू ला ससुर ना जीव लो ससुर हम ना जीव लेव तो हई चीनी खा कराम करी ना ना जी बता होई मुहबा धोवा मरते जा तारा बिगाड़ दिहला हमार चटला बिगा चलो पहले कल पर ना तने रे ढकेल ले भमा हुआ गड़ही में तारा कबेले समझाओ तनी ढकल बगड़ ही में ना हो अरे ना हो ढकेल बा। ना हो बाबू हड़नु हां घर में चलो पहले कल पर हट छोड़ रे ससुर छोड़ छोड़ ना आओ ना हिया तो पानी बा पहले मुंह धोवा छोड़ भीतरिया घुसा मत दे